जय जोहार संगवारी। आज मैं पुनः आप सबके पास उपस्थित हुए हूँ। आप देखत हव कि जब से ये साय सरकार बने हे, न हमर बेटी मन सुरक्षित हैं, न बहनी मन सुरक्षित हैं। महिला मन के ऊपर में अत्याचार होवत हे और ये सब अत्याचार ला देखते हुए आज आप मन देखत हव, ये साय सरकार सुशासन तिहार मनात हे। जब बेटी सुरक्षित नहीं है, बहनी सुरक्षित नहीं है, महतारी सुरक्षित नहीं है, तो का के सुशासन तिहार? काली हमन हर जम्मो के जम्मो कांग्रेस पार्टी के हमर जो मुखिया हैं, उमन के आदेश पर कल एक दिवसीय मुख्यमंत्री घेराव के कार्यक्रम हे। आप सबो से मैं निवेदन करत हाँ कि यह कार्यक्रम में आप सबो भी संघराव और बेटी, बहनी और हमर महतारी मन ला सम्मान दिलाए बर एक मंच पर उपस्थित होकर के कार्यक्रम ला सफल बनाओ, ऐसे मैं निवेदन करत हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सुनना चाहते हैं तो हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और शेयर करें।